देखलो भाई लोग ओप्पो आपन फाइंड N2 फ्लिप फोन के इंडिया में लॉन्च कर देला बा और 90,000 में लॉन्च भइल बा। लेकिन भाई लोग यकीन मानो लोग मतलब 90,000 रुपया काफ़ी ज़्यादा भइल और ई दाम पे जब फीचर अच्छा खासा ना मिलो तो कितना ज़्यादा खराब लगी। देख लो भाई लोग फ़ोन तो ठीक ठाक बा, बहुत सारा फीचर में कमी भी बा और एक बारे में अच्छा से जानल भी जरूरी बा। ई फोन कैसन बा, का हमनी के में पैसा बर्बाद कर सकता है जा कि नहीं जा कर सकत। तो चलो लोग भाई लोग आज की वीडियो में हम एक पूरा पोल खोल के रख देतानी और बताओ तनी फोन कैसन बता है लोग कि फोन के परचेज करे के चाहिए कि ना। देखो लो भाई लोग सबसे पहले हमनी के ई जानल बेहद ही जरूरी बा कि फ्लिप फोन कौना काम में आवेला। सबसे बड़ बात देख लो भाई लोग, फ्लिप फोन कोनो भी काम में ना आवेला। यदि फोल्ड फोन बा तो काफ़ी ज़्यादा काम में आ सकेला, लुक में भी अच्छा बा, आप काफ़ी ज़्यादा काम में आ सकेला। हमनी को के फोल्ड करके इस्तेमाल कर सकते हैं, या टेप बना के इस्तेमाल कर सकते हैं, जहाँ और एगो डिस्प्ले देला बैक में, जहाँ कि हमनी के सब कुछ के तौर पे इस्तेमाल कर सकते हैं, जो सब एप्लीकेशन खोल सकते हैं जा। लेकिन एमे फ्लिप में ऐसे ना जो बैक वाला डिस्प्ले देला उसमें हमनी के थोड़ा सा ही काम कर पाउन जा, जैसे टाइम वगैरह देखल हो गई, थोड़ा नोटिफिकेशन पड़ल, साथ में फोटो वगैरह भी देखल, ओकरा आगे ज़्यादा तौर पे काम हमनी के नहीं जा कर सकत। तो लुक वगैरह का मामले भी कोनो मजा ना होला। एक हिसाब से हम मानी तो कोनो भी ज़्यादा तौर इस्तेमाल में ई फोन के नहीं है। तो चलो भाई लोग फीचर भी देख लीजिएगा, 90,000 रुपया लगते तो फीचर भी अच्छा खासा देता, उतना लागे कि नहीं है दे। देख लो भाई लोग सबसे पहले हमनी के ई फोन का डिस्प्ले देखल जाओ। एमे ताहा लोग के फ्रंट में 6.8 इंच के फुल HD प्लस E6 वाला एमोलेड डिस्प्ले देखे के मिल जाए। तो डिस्प्ले काफ़ी हद तक अच्छा बा और ब्राइट भी बा, कैसे में 1600 निट ब्राइटनेस देखे के मिल जाए। धूप वगैरह के मामले में भी काफ़ी हद तक अच्छा काम करी, धूप वगैरह में भी ले गए लोग तो अच्छा खासा रिजल्ट दे दी। लेकिन देख लो भाई लोग तालो के क्लियर एगो और बात बता दी, इनमें सिर्फ 120 हर्ट्ज रिफ्रेश रेट दिले बा, 144 हर्ट्ज रिफ्रेश रेट देहल बेहद ही जरूरी रहा। लेकिन नहीं दिले, चलो लो कोनो बात नहीं है। और जो एक बैक वाला डिस्प्ले बा ये भी काफ़ी ज़्यादा बड़ा बा और अच्छा बा भाई। 3.26 इंच के एक OLED डिस्प्ले देखे के मिल जाए बैक में, और साथ ही में इमे तहरा लोग के 60 रिफ्रेश रेट देखे के मिली और 900 निट पिक ब्राइटनेस देखे के मिली। ये भी काफ़ी ज़्यादा ब्राइट बा। तो बैक वाला डिस्प्ले भी अच्छा बा और इमे बहुत सारा एक्स्ट्रा काम कर सकेला लोग, जो कि काफ़ी ज़्यादा अच्छा बा। फिर भी का ही इस्तेमाल कर बोलो, सब एप्लीकेशन खोले ना पे बोलो तो का ही इस्तेमाल कर बोलो। देख लो भाई लोग एगो फ्लिप फोन में सबसे ज़्यादा प्रॉब्लम का होला ओकर बैटरी बैकअप ही ना देला। तो चलो लो एक बैटरी भी हमनी के देख लीजिए। एमे ताहा लोग के 4300 mAh के बैटरी देखे के मिल जाई, जौन की 44 वाट के भूख चार्जर के साथ आवेला बा। और यकीन मानो लो भाई लोग कि और भी फ़ोन के मुकाबले, जैसे एंड्रॉइड फ़ोन हो गई और स्मार्टफोन हो गई, ओकरा मुकाबले जो एमे बैटरी बैकअप बा उतना मज़ा ना आई। 43 mAh की बैटरी बा, मतलब नॉर्मल तौर पे ज़्यादा तौर बैटरी बैकअप तालो के ना दी। और जो एक और चार्जिंग स्पीड बा ये भी और भी फ़ोन के मुकाबले थोड़ा स्लो चार्ज हुई, जो 44 वाट के भूख चार्जर लगल बा ओकरा मुकाबले देखल जाओ तो मतलब डिसेंट बा और सही ही कहलिए, कोनो खराब भी ना कहलिए। फिर भी मतलब उतना मज़ा भी नहीं आवे वाला बा और फ्लिप फोन में इतने ही दे सकेला, वैसे कोनो खास अच्छा भी फिलहाल में नहीं दे। देख लो भाई लोग यदि हमनी के फ़ोन के लेता है तो ज़्यादा तो हमनी के सोचा जाए कि गेमिंग ही करे के, तो प्रोसेसर भी देख लिया जाओ। इनमें तहा लोग के मीडियाटेक के डायमेंसिटी 9000 प्लस वाला प्रोसेसर देखे के मिल जाए, जो कि 4 nm बेसिक प्रोसेसर बा। और ये किरण भाई लोग तू लोग में अच्छा खासा गेम खेल सकेला लोग, लेकिन सोचता लोग कि गेमिंग करें लाइव स्ट्रीम करें तो ऐसा बिल्कुल भी पॉसिबल नहीं है। थोड़ा बहुत तो कर सकब लो। देख लो सबसे पहले बताओ तनी प्रॉब्लम कहाँ आई। एमे तो एगो हेडफोन जैक नहीं के दिले, टाइप सी में ही तहा लोग के हुरासे पड़ी। आ लाइव स्ट्रीम में बहुत जगह पे हमनी के हेडफोन जैक के रिक्वायरमेंट होला, जो कि एमे दिले ही नहीं के, तो थोड़ा मज़ा नहीं, आवाज़ वगैरह में भी दिक्कत कर सकेला। ये भी हमारा अच्छा ना लगल। और साथ ही में देख लो भाई लोग का दिक्कत है, 4300 mAh के ही बैटरी बैकअप मन बैटरी बा, तो बैटरी बैकअप भी कोनो खास अच्छा ना रही। आ वो भी लाइव स्ट्रीम करवा लोग तो और भी ज़्यादा मज़ा नहीं। तो मतलब कितना देर लाइव स्ट्रीम करवा लोग, 1 से 2 घंटा बैटरी बैकअप दी, ओकरा बाद से ताहा लोग के कहानी खत्म। ज़्यादा 3 घंटा दी भाई, वो सरिक तो ना दी बात, तू लोग समझता लोग। ओकरा बाद से तू लोग का कर बोलो, चार्ज में लगो बोलो कि वही के मतलब हेडफोन के तौर पर इस्तेमाल कर बोलो, का कर बोलो जुगाड़ उगाड़ के तौर पर इस्तेमाल हो सकेला, लेकिन उतना ज़्यादा मज़ा ना आवेला। तो ये भी तो नहीं अच्छा नहीं कि हाँ गेमिंग खेलता लोग नॉर्मली तो अच्छा खासा रिजल्ट दे दी गेम पे। देख लो भाई लोग ये सब फ़ोन में तो कैमरा देखल हमनी खातिर बेवकूफ़ी वाला काम होई, कैसे ये सब केवल मतलब फ्लिप खातिर और खाली शो खातिर दिखल गई बा। तो फिर भी कैमरा देख लिया जाए। इनमें तालो के 50 MP प्लस 8 MP के बैक में कैमरा देखे के मिल जाए, जो कि हेसल ब्लेड के साथ पार्टनरशिप के तौर पे बा।
और ये कैमरा अच्छा खासा रिजल्ट दे रही, लो लाइट कंडीशन में भी अच्छा खासा रिजल्ट दे रही, लेकिन 90,000 के फ़ोन के तौर पे रिजल्ट ना दी। मतलब 90,000 के कौन और फ़ोन लेता लो जना फ्लिप ना होको तो अच्छा खासा एक ऐसे रिजल्ट दे सकेला। फिर भी अच्छा बा भाई, मतलब इस दाम पे और फ्लिप फ़ोन में एक कैमरा अच्छा बा और फ्रंट में भी 32 MP के सेल्फी कैमरा बा जौन की अच्छा बा। चाहे बैक के चाहे फ्रंट के कोनो के तो लोग सेल्फी के तौर पर इस्तेमाल कर सकेला लोग, इ ताहा लोग खातिर एगो अच्छा साबित होके वाला बा। ठीक ठाक बा भाई, मतलब ब्लॉगिंग व्लॉगिंग कर सकेला लोग, अच्छा खासा रिजल्ट दे दी लो लाइट कंडीशन में भी। तो कैमरा एक ठीक ठाक बा। देख लो भाई लोग, इ ताहा लोग के खाली एक को वेरिएंट में देखे के मिली 8256 और मतलब मज़ा ना आइल भाई 8256। काहे से हमने के जब भी फ़ोन के परचेज करने जा तो कम से कम 3-4 साल तो चलावे के सोचे नहीं जा। तो देख लो भाई लोग, आजकल के दिन में हमने के देखते हैं जैसे 128 GB स्टोरेज ही काफ़ी जल्दी फुल हो जाता, पता भी नहीं के चलो कब फुल हो गई का आटल। तो 256 GB जौन बाद 2-2.5 साल में हमने के देखा जाए कि वो भी काफ़ी जल्दी फुल हो जाए, पता ना चली। तो हम ये बात एगो सुझाव देवे चाहते नहीं, 90,000 जब रुपया लगता है तो हमनी के 12 और 526 GB स्टोरेज देखे के मिली तो काफ़ी ज़्यादा मजा आई। फिर भी कोनो बात नहीं है, मतलब डिसेंट ही लेके चल जाई एक भी। और एक और जरूरी बात दोस्त ताहलो कि में साइड माउंटेड फिंगरप्रिंट देखे के मिली जौन की ठीक ठाक बा, अच्छा खासा रिजल्ट दे रही। डिस्प्ले फिंगरप्रिंट नहीं दे सकत कैसे फ्लिप है तो मतलब दे भी सकेला, लेकिन चलो नहीं दिला कोनो दिक्कत नहीं है भाई, साइड माउंटेड फिंगरप्रिंट के ही हमने के इस्तेमाल ले लिया जाए तो ये भी ठीक ठाक ही मानल जाए। देख लो भाई लोग, फ्लिप फ़ोन में कुछ और जरूरी बात जानल बेहद ही जरूरी होला। जैसे कि हमनी के फ्लिप फ़ोन देखे नहीं जा तो छोटा सा एगो बैक में डिस्प्ले दे दिला तो मजा ना होला। एमे काफ़ी ज़्यादा बड़ा डिस्प्ले लागल बा, इहो लगा बतनिए काफ़ी अच्छा काम भी कर सकल थोड़ा बहुत नॉर्मल तौर पे। और काफ़ी ज़्यादा हमनी के देखनी जा जब भी हमनी के फ्लिप करनी जा तो बीच में गैप बन जाला, जौन कि एमे काफ़ी ज़्यादा कम कर दिया बा, ना के मात्रा एमे गैप बा। ओकरा साथ ही दोस्त लोग हम ज़्यादा तौर पे फ्लिप करने जाते हमनी के फ़ोन जौन बा बीच में से क्रैक हो जाला और डिस्प्ले जौन बा अच्छा खासा काम ना करला, बीच में से टूट फूट जाला। लेकिन दोस्त ये कहता जौन ओप्पो बा कि एके तो लोग 4 लाख बार फ्लिप कर सकेला लोग, खोल सकेला लोग। और मतलब दिन में यदि 100 बार भी यदि खोलता लोग बंद करता लोग तो ताहा लोग के 10 साल तक एक लाइफ रही। तो चलो भाई, तो भाई झूठ सच बात बा, सब कंपनी वाला बढ़ावा तो देला भाई। कहेला जे गेमिंग को कोनो फोन कहला 13 घंटा बैटरी बैकअप दी, जब गेमिंग करवाल तो 3 से 4 घंटा बैटरी बैकअप देला। वैसे ही तो लोग समझ सकता लो भाई, कहीं चार्जिंग स्पीड बाद 30 मिनट में फ़ोन फुल चार्ज, जब रियल में चार्जिंग स्पीड टेस्ट करवालो तो 45 से 48 मिनट में फुल चार्ज हुई। तो ये सब बात होला, तो ये तू लोग समझिए सकला लोग, मतलब कि ये एगो बहकावा बा। फिर भी ठीक ठाक बा, मतलब अच्छा से कस्टमाइज कइल बा कि नहीं कइल, तो हमनी कभी पता नहीं चल सकत जब तक कि हमनी के 7-8 महीना इस्तेमाल नहीं जा कर सकत। देखो लो भाई लोग, तालो के एगो क्लियर बात हम बतावे चाहतनी कि ई फ़ोन के तू लोग अबे बिल्कुल भी भुला के परचेस मत करिए लोग। कम से कम 8-9 महीना इंतजार कर लोग, ओकरा बाद से फ़ोन के परचेस करिए लोग। काहे से ओकरा ले बहुत सारा जौन प्रॉब्लम में हुई सबके ओके पता चल जाई, आ ओकरा बाद से एकरा से कम दाम में मार्केट में फ्लिप फ़ोन के लॉन्च करिए सन सब कंपनी वाला। जब ओप्पो लॉन्च कर दिले बा तो मोटरोला भी हो गई, चाहे जौन भी कंपनी बा, शाओमी, रियलमी, वीवो, वन प्लस सब लॉन्च करिए सन देखा देखी, आ कम दाम में कंपटीशन में आ मजा ही आ जाए। 30-35 हज़ार में ही हमने का फ्लिप फ़ोन मिल जाए कुछ दिन में, आवे वाला 2-3 साल में। देख लो भाई 8-9 महीना का हम बात करनी है, काहे करनी है 8-9 महीना में ई तालो के फ़ोन पूरा ना हुई। अभी आउट ऑफ बॉक्स तालो के एंड्रॉइड 13 पर मिली, कलर OS 13 पर मिली, जो कि बिल्कुल ही लेटेस्ट बा। और साथ ही में ये वादा करता ओप्पो की 4 साल के मेजर अपडेट दे, मतलब कि मजा ही आ जाए। 5 साल के सिक्योरिटी अपडेट दी। अगर तो लोग 1-2 साल बाद से भी परचेस करता लोग तो अभी ये लेटेस्ट ही मानल जाई वो बेरा भी। लेकिन काम करो अच्छा से तब नु इससे अच्छा प्रोसेसर वाला लॉन्च हो जाई, इससे अच्छा बैटरी बैकअप वाला फ़ोन लॉन्च हो जाई। फिर भी 7-8 महीना इंतजार कर लो भाई लोग, चाहे एक बारे में तू लोग बुराई सुनब लोग, चाहे एक ऐसा अच्छा मार्केट में आ जाए के तू लोग परचेस कर सकला लोग। एमे पैसा ज़्यादा बर्बाद करला के जरूरत नहीं है। कई लोग के मन में चूल जाता तो पैसा बर्बाद कर लो, कोनो भी दिक्कत वाला बात नहीं है। हम तो ई फ़ोन के खराब भी ना कहें, कैसे मीडियम में बा, ठीक ठाक बा, अपना दम पे ई सही काम के लिए बा। देख लो भाई लोग, ई फ़ोन के बारे में ताहा लोग के का सुझाव बा कमेंट बॉक्स में कमेंट करे लो, हम ओकर जवाब भी देवे के जरूर ही कोशिश करें। और हम ई वीडियो के नहीं चाहत कि ज़्यादा लंबा हो, ऐसे हम ई वीडियो के एजा करतनी समाप्त। मिलें ताहा लोग से एगो अगला वीडियो में, तब तक खातिर बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय बिहार।